रुपए जो मुल्ह तेजीअ सां किरण लॻो। इंटरबैंक में डॉलर वधीक 6 रुपया 67 पैसा महांगो थी मुल्क जी नई बुलंद तरीन तारीख़ी सतह 262 रुपयनि जो थी वियो। 2 ॾींहनि अंदरि डॉलर 31 रुपया महांगो थियण सबबि पाकिस्तान जो परॾेही कर्ज़ 3950 रुपयनि खां वधी चुको। ओपन मार्केट में भी डॉलर 8 रुपया महांगो थियण बाद 265 रुपयनि में विक्रो थियण लॻो। तहरीक इंसाफ पंजाब जे निगरान वॾे वज़ीर मोहसिन नक़वी जी मुक़ररी सुप्रीम कोर्ट में चैलेंज करे छॾी। खेस कम खां रोकण जी इस्तदा। असद उमर दरख़्वास्त में इलेक्शन कमीशन जे 2 मेंबरनि खे धुर बणाईंदे मौक़िफ़ अख़्तियार कयो त मोहसिन नक़वी जी मुक़ररी गैर आईनी आहे। अदालत खेसि कम खां रोकण जो हुकुम जारी करे। पीटीआई पंजाब में चूंडुनि जी तारीख़ न ॾियण ते मोहसिन नक़वी ख़िलाफ़ लाहौर हाई कोर्ट में भी दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। अपोजिशन लीडर राजा रियाज़ जी मुक़ररी जो नोटिफिकेशन भी चैलेंज। इलेक्शन कमीशन के धमकी ॾियण वारे केस में गिरफ्तार पीटीआई अखबार फवाद चौधरी 2 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड पूरो थियण ते इस्लामाबाद जी अदालत में पेश। अदालत पुलिस जे जिस्मानी रिमांड में वाद वारी इस्तदा रद्द करे छॾी। फवाद चौधरी खे 14 ॾींहनि जे जुडिशियल रिमांड ते अडियाला जेल मोकिलियो वियो। जज अदालती कमरे में हथकड़ी खोलण बाबति फवाद चौधरी जी इस्तदा बि मंज़ूर करे वरिती। ॿुधणी दौरान फवाद चौधरी ऐं इलेक्शन कमीशन जे वकील में ॾंद चक थी। फवाद चौधरी जी घरवारी हिबा चौधरी जो चवणु आहे त संदसि मुड़ुस ते तशदुद जी ॼाण नाहे। फवाद चौधरी खे हथकड़ी लॻाए ऐं मुंहं ते कपिड़ो ओढ़े पेश करण न घुर्जे हा। फवाद चौधरी जे वकीलनि ज़मानत लाइ दरख़्वास्त बि दाख़िल कराए छॾी। पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही जो फवाद चौधरी जे भाउ फैसल चौधरी सां फोन ते राब्तो। फवाद चौधरी जी गिरफ़्तारी बाबति पंहिंजे बयान ते माज़रत। संदसि कुटुंब सां मुकमल यकजहती जो इज़हार। फवाद चौधरी जी गाड़ी रोकण ते पीटीआई अखबार फरूख हबीब ख़िलाफ़ शेखुपुरा जे इलाइक़े फिरोज़वाला थाणे ते केस दाख़िल। एफआईआर में फुर ऐं सरकारी कम में मुदाख़लत जा कलम शामिल। फरूख हबीब एफआईआर जी कॉपी ट्विटर ते शेयर कंदे चयो त दर्जने बंदूक वारनि खां अकेले फरूख हबीब फुर कीअं कई। अदालती हुकुम ॿुधाइण खां बिना नंबर प्लेट वारी गाॾीअ खे रोकण फुर कीअं थी। रावलपिंडी जी इंतजामिया पारां शेख रशीद जी रहायशगाह लाल हवेली खे अॼु सील करण जो ऐलान। इवेक्यो ट्रस्ट जे डिप्टी एडमिनिस्ट्रेटर आसिफ खान जो चवणु आहे त लाल हवेली खाली करण दौरान मुज़ाहिमत थी त केस दाख़िल कयो वेंदो। शेख रशीद चयो त लाल हवेली संदसि मिल्कियत आहे। पुलिस ऐं एफआईए सोचे समझी अचे। इवेक्यो ट्रस्ट राणा सनाउल्लाह जे इशारनि ते कमु करे रहियो आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त शेख रशीद आसिफ अली ज़रदारीअ ते बेबुनियाद इल्ज़ाम लॻाए रहियो आहे। शेख रशीद लाल हवेलीअ मां बेदख़लीअ खां बचण लाइ मुल्क में बाहि लॻाइण जी साज़िश करे रहियो आहे। जारी कयल बयान में शर्जील मेमण चयो त मोहसिन नक़वी सुठी शहरियत रखंदड़ शख़्सियत आहे। खेसि इलेक्शन कमीशन आईन ऐं कानून मूजिबि मुक़ररु कयो। फवाद चौधरी जी गिरफ़्तारीअ जो जशन चौधरी परवेज़ इलाही मल्हाए रहियो आहे। इमरान ख़ान गिरफ़्तारीअ जे ख़ौफ़ खां ज़मा पार्क में लिकी वेठो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ग्रीन लाइन एक्सप्रेस ट्रेन जो इफ्तिताह करे छॾियो। वज़ीर आज़म ग्रीन लाइन एक्सप्रेस ट्रेन जे बोगिन में सहूलियतुनि जो बि जाइज़ो वरितो। रेलवेज़ वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा सद रफ़ीक़ वज़ीर आज़म खे ब्रीफिंग पिणु ॾिनी। कंबर वारे साईं सैयद गुलाम हुसैन शाह बुखारी जी जनाज़े नमाज़ अॼु कंबर में अदा कई वेंदी। मुरीदनि ऐं अक़ीदतमंदनि जो वॾो अंग दरगाह हुसैनाबाद पहुतल। सिक्योरिटी जा इंतजाम सख़्त। कंबर वारे साईं जे लाराणे जे सोग में कंबर में ॿिए ॾींहुं बि कारोबार ऐं राइस मिल सोग में बंद। तालीमी इदारनि में बि मोकल। कंधाकोट में गरीबाबाद रोड ते डाटसन जे टकर में मासूम निंगरी फौत। पोती निंगरी मुख्तियारा थॾे ते फौत थी वई। लाश अस्पताल
आइन नवकोट भरिसां विॼोटो में वधंदड़ बदमनी ख़िलाफ़ रहवासियुनि जो एहतजाज। मिठी रोड ते धरणो। मुज़ाहिरीन आहियूं त इलाइक़े में हर रोज़ फुर ऐं चोरीअ जे वारदातुनि में इज़ाफ़ो थी रहियो आहे। पुलिस ॾोहनि खे रोकण लाइ के बि क़दम नाहिनि खंया।